तिवारी अपहर अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। भइल बाबे कुछु न कमाई रे धमाइया कहतारू दन हमके देव घर घुमाई। भइल बाबे कुछु न कमाई रे धमाइया कहतारू दन हमके देव घर घुमाई। बात मानी रहुआ हमर राजा जी ए बेर हमके घुमा दे देव घर राजा जी। रहुआ चली संग में हमर राजा जी ए बेर हमके घुमा दे देव घर राजा जी। ए बेर डीजे अमित तिवारी अपहर ए बेर हमके घुमा दे देव घर राजा जी। बोला बोला देव घर वाले बाबा की। जाई के बाजार से कवर मंगाई दा। अगला बे जाइल एहे बारे रुक जाए द। जाई के बाजार से कवर मंगाई दा। अगला बे जाइल एहे बारे रुक जाए द। एक छपुरा दिन हमर राजा जी ए बेर हमके घुमा दे देव घर राजा जी। रहुआ चली संग में हमर राजा जी ए बेर हमके घुमा दे देव घर राजा जी। ए बेर डीजे अमित तिवारी अपहर ए बेर हमके घुमा दे देव घर राजा जी। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। घर राजा जी। बोला बोला बाबा गरीबनाथ की। देव घर में गइले लोग भीड़ भले भारी। हालत बा ऐसन की लागे नी भिखारी। देव घर में गइले लोग भीड़ भले भारी। हालत बा ऐसन की लागे नी भिखारी। और बिंदो के लय अभिनंदन राजा जी ए बेर हमके घुमा दे देव घर राजा जी।